ओम विष्णुपाद अष्टोत्तर श्रीमद् भक्तिवेदांत शिवानंद स्वामी महाराज की जय। ओम विष्णुपाद परिव्राजकाचार्य अष्टोत्तर श्रीमद् भक्तिवेदांत शिवानंद स्वामी महाराज की जय। ओम विष्णुपाद अष्टोत्तर श्रीमद् भक्तिवेदांत स्वामी महाराज की जय। नित्य लीला कृष्ण विष्णुपाद श्री भक्तिवेदांत स्वामी महाराज की जय। नित्य लीला कृष्ण विष्णुपाद श्री भक्तिवेदांत गोस्वामी महाराज की जय। नित्य लीला कृष्ण विष्णुपाद श्री भक्ति सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकुर प्रभुपाद की जय। सौपरिकर श्री प्रभुपाद की जय। माँ भागवत श्री गौर किशोर दासवाजी महाराज की जय। सप्तम गोस्वामी सच्चिदानंद श्री जगन्नाथ सप्तम गोस्वामी भक्ति विनोद ठाकुर की जय। वैष्णव साधु जगन्नाथ दासवाजी महाराज की जय। रूपानुगाचार्य गुरुवर्ग की जय। गंगा यमुना तुलसी भक्ति वृंदा देव की जय। जोगमाया पूर्णमासी देवी की जय। गोपीश्वर महादेव की जय। पूज्येश्वरी राजराजेश्वरी कृष्णानंद स्मृति राधा रानी की जय। ब्रजनंदन श्याम सुंदर की जय। पूज्याव्रत की जय। भक्तफलंकारी भक्तवृंद की जय। श्री श्री गोवर्धन समिति सन्यासी वृंद की जय। समवेत भक्तवृंद की जय। गौर प्रेमानंदे। ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो महावदन्याय कृष्ण प्रेमप्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने बहुरत्तिते गुरवे बहुरचन्द्राय राधिकाय राधे कृष्णाय कृष्णभक्ताय परभक्ताय अंगश्यामले सदा विरहितो मन्ये कृतेन्द्रीवरं जगञ्जागुडरोचि संविदधतं पट्टम्बरस्य वृन्दारण्यनिवासिनं विनीतसत्कामाभिरामोदरं राधास्वन्दविवेशितोज्ज्वलं ध्यायेन्ताम्। परमानंदम श्री गुरुपाद पद्म और गुरु ग्रंथाधिका राधा विनोद बिहारी जी की कृपा से हम लोगों की परिक्रमा 22-23 दिन तक निर्विघ्न रूप से 23 दिन निर्विघ्न रूप से संपन्न हुई। इसमें अधिकांश वनों का दर्शन किया गया। कल नंदगांव प्रेम सरोवर साके उद्धव प्यारी ललिता कुंड नंद बैठक नंद भवन और वहीं पर नंदीश्वर महादेव और इसके बाद में पावन सरोवर सनातन गोस्वामी का भजन कुटी, एक कदम्ब रूप गोस्वामी की भजन कुटी, अष्टेश्वर महादेव और चरण पहाड़ी छोटी दर्शन करके शाम तक लौटना। प्रसाद वहीं पर होगा। आशीषेश्वर महादेव के बैठने के लिए जगह है, पानी की सब व्यवस्था है। आज मुझे खुशी है कि अभी गौड़ीय वेदांत समिति के आचार्य और जनरल सेक्रेटरी, कोषाध्यक्ष और मेंबर लोग भी
यहाँ पर पधारे हैं, तो उन लोगों से पहले आचार्य श्री भक्ति वेदांत पर्यटक महाराज जी से अनुरोध करूंगा कि कार्तिक का महीना गुरु महाराज जी का यही इसी महीने के प्रारंभ में तिरुभाव, हमारे गोस्वामियों का तिरुभाव कृष्ण की जितनी रासलीला से लेकर के और सब लीलाएं इस महीने में हुई, इसलिए इसके संबंध में उसके हरि कथा बोलेंगे। उसके पहले कुछ ग्रंथ अभी लिखा कर आए हैं, उसके संबंध में Coloring book has come for all your children. Coloring book, Das Avatar, all Shamari Devi's colored drawings. We printed 3,000, 1,000 for Europe, 1,000 for America, and 1,000 for India. And India we hope all devotees from here and from South America to Russia could take the coloring book and all these books back to their home to distribute. Gurudev has Sri Parvandavali, Sri Manashisha, Bhakti Tattva Vivek, Gauravani Pracharine, the three popular ones, the Nectar of Govinda Leela, Bhakti Rasayan, Going Beyond Vaikuntha, Sri Shastika, Bhakti Rasa Rita Sindhu, and Shiva Tattva. Yes. So, GBP, we have a policy to support book distribution. All these books will be distributed at wholesale at print cost. That means no pre-press costs, no design, no salaries, nothing. Nothing for warehouse storage fees, nothing is being passed on to the book. You're getting the print cost of the book. If you're interested in spreading the glories of Chaitanya Mahaprabhu, the fame of our Gurudev all over the three worlds could be distributed at print cost. So this book costs approximately 75 rupees, so devotees could get it if they want a few copies to distribute around the world. So please come to the book table up front, Dr. Tilak Raj Prabhu, myself, and all the devotees, please come forward. There's a minimum order. We ask if you're interested in distributing these books, you should get a few copies of one title or several titles, and there's many specials. You can get the print cost books. We have boxes here too, so everybody's invited. We ask you to please come help and serve Gurudev in this way. He has given his life. He's given everything to writing these books. He is actually here living to write and present the message of our Gaudiya Vaishnavacharyas. So if we can reciprocate with our Gurudev and help him out in distributing his message, it will be a great service we can do for him. So please come forward and let's help out and spread the glories of Chaitanya Mahaprabhu. হরে কৃষ্ণ। আপনারা বাইরে অনেক প্রকার পোস্টার দেখেছেন। বাঙালি ভক্তদের জন্য নিবেদন করছি, যারা পোস্টার নিতে চান তাদের স্পেশাল ডিসকাউন্ট দেওয়া হচ্ছে। নিচে ক্লাসের পর আগামী কয়েকদিন শাস্ত্রীয় মালতী দিদি আপনাদের ডিস্ট্রিবিউট করবেন। যারা নিতে চান তারা ওখানে যাবেন এবং মালতী দিদির কাছে সংগ্রহ করতে পারেন।
The West Bengal is poor, not like Western country. So we are giving special discount for Bengali devotee only. And distributed by Malati Didi of Kardi. So I am requesting Western devotee, they should not go there to take the chance. So only Bengali devotee will go there. Hare Krishna. Also, we want to advise all the parents to get some color books for their children. Otherwise, we have to send your children accompanied by yourself to Vrindavan. They are playing on the domes, the children. Today we had to send one gang leader, ring leader, back to Vrindavan. If we see again children playing in dangerous position, especially on the domes, very dangerous, local people are informing us. Yeah. So get ready color books so that they're busy or keep it under control. Om Ajnana-Timiranasya Jnananjana-Shalakaya Chakshur-militam Yena Tasmai Shri-Gurave Namo Vishnupadaya Gaurapristhaya Bhutali Srimad Bhakti Pragyana Kesava Adhimartiyanitraya Shastridananjapalini Jivadukkinadashaya Namo Bhakti Goswami Narasimha Gurvasthaya Bhakti Vedanta Bhaman Swami Vishwadasthaya Bhutali Srimati Bhakti Vedanta Narayana Swami Namo Vishwadaya Vishwadasthaya Srimati Bhakti Siddhanta Saraswati Namo Gaurvidharaya Dhakkalmaya Kumurti Vipralasambodhi Padam Vajayati Namo Bhakti Vedaya Satchidananda Namini Gaura Shakti Sarupaya Rupanamaya Gaurāvir Bhāvuetam Nidhitajanapya Vainava Sarvoma Sijannāthāyatino Eyādhi Kritidevi Jalanti Nanda Surabhuta Govardhana Kalpapadvatali Kalinivanye Guda Vasantāvi Sarpada Prajapure Khedavi Mahaviharo Bande Rupasanakaro Ravijo Manchākarmadaro Vancha Kripāsindubha Evanya Patitānaṁ Pāvanebho Vaishnavebho Namo Namo Mahavadannaya Krishna Premanudāyate Krishnāya Krishna Chaitanya Namane First of all, I am offering my innumerable obeisances to my most adorable and kindful Gurudev, Nityalila Prishtam Vishwala Stotra Saka Shri Srimad Bhakti Pragyan Kesava Goswami Maharaj. Then my Shiksaru Nityalila Prishtam Bhakti Goswami Maharaj, Sri Bhakti Vedanta Vaman Goswami Maharaj, Sri Bhakti Vedanta Narayan Goswami Maharaj, among all other Shiksha Gurus and from Vijayatrin, Sri Bhakti Vedanta Vaishnava Maharaj, Bhakti Vedanta Aditya Maharaj, Bhakti Vedanta Maharaj, and all other sannyasis, and my Param Gurudev, Nityalila Prishtam Vishwala Stotra Saka Bhakti Siddhanta Saraswati Thakur and Guru Parampara and other Guru. By the grace of my Gurudev and Param Pujyal
Bam Maharaj and Narayan Maharaj and all of that. Festival came to do the Brajamandal Parikrama. There are 64 kinds of bhakti. In Navadvip Dham Parikrama, Sri Brajamandal Parikrama are one of few of them. If we do the Brajamandal Parikrama, we gain the fruit of service of the lotus feet of Lord Radha Krishna. If we do parikrama on foot, we gain fully fruit of service of Lord Radha Krishna. And if we do parikrama by card or all others vehicle, we will get something. Paramarabdha Sri Rupa Goswami described his most special Bhakti Rasamrita Sindhu. There are 64 kinds of bhakti and there are 5 kinds of special. Sadhu Sangha, Nam Kirtan, Bhagavad Shravan, Mudra Path, Srimurti Shraddha Seva. সকল সাধন শ্রেষ্ঠ এই পঞ্চঙ্গ কৃষ্ণ প্রেম জন্মায় 5-এর অল্প সময়। কিন্তু sadhu, if you have something to sadhu, if we listen something teachings of sadhu, we will get bhakti. If we chant the holy name of Lord Radha Krishna Chaitanya Mahaprabhu, Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda, Shri Advaita Gadadhar Sivasati Gaur Bhaktavinda, and Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare. If we chant this name, we must get the service of Shri Gaur Nityananda and Radha Krishna. This is the extreme goal of our life, servicing of God. That is Gaur Nityananda Radha Krishna. Hare Nama to Kevalam, Kalu Nasti Bhakti. Only chanting the name of Lord Radha Krishna, you must proceed to the lotus feet of Radha Krishna. Chaitanya Mahaprabhu, Bhagavan Radha Krishna came as Lord Chaitanya in this Kali before 520 years ago. Chaitanya Mahaprabhu is Krishna himself, taking the color of Radha Krishna. He came in this world. Chaitanya Mahaprabhu amended this sloka. Harinam Kevalam. This is right.
he was seven and joined something. Then, प्रभु का एक स्नाम सेवा, नाम संकीर्तन, भी करो, शीघ्र वाले श्रीकृष्ण. Not only that you buy the holy name of Lord Radha, you can't get. Simultaneously, you should do Vaishnava Seva, Sati Seva Krishna, and chant. Without reciting of Vaishnava, you can't reach in the lotus feet of Lord Krishna. So, we should start so we should start Vaishnavas and chant Harinam simultaneously. Otherwise, we can't get service of Lord Radha. Sadhu Sangha, Nam Kirtan, Bhagavad Shravan. We should listen the teachings of Srimad Bhagavatam and Sri Chaitanya Charitamrita, Sri Chaitanya and all other bhakti shastras. Sadhu Sangha, Nam Kirtan, Bhagavad Shravan, Mathura Bhatt, and we should live in Mathura Mandal. And there is no difference between Brajamandal and Gold So we should live this Brajamandal and we should live Gold Mandal, Bhakti Dham, because there is no difference between Gold Mandal, Navati Dham and Vrindavan, Gold Mandal, Brajamandal. Living at Mathura, we should parikrama 84 crores Brajamandal and divine Leela of Sri Radha Krishna. Anandam Brahma, God is full of joy. If we look and visit the Leela of Lord Radha Krishna, we must gain joy. And our life, human life will be success. We came here only to practicing bhajan of Radha Krishna Gaur Nityananda. You can think we will die. This is the life of this. This is animal life. You can be marry and die. This is the animal life. We do not come here only to release animal life. We came here only to service the Lord Radha Krishna Chaitanya Mahaprabhu. If we serve simultaneously Gaur Nityananda Radha Krishna, our life is successful. Back to God and back to home. This is not our home. Our home is on the foot of Lord Radha Krishna. If we practice bhajan, we must be at the lotus feet of Radha Krishna. There are 5 special
kinds of bhakti, sadhu sangha, Nam Kirtan, Bhagavatam, Mudravas, or Srimati, Sarkar, Srimati, and to Sadhu, Guru, Nityananda, Radha Krishna. We should do puja every day, and we should refer Tulsi and her Lotus feet of Guru Nityananda, Radha Krishna. If you practice these 5 kinds of bhakti, we must reach the Lotus feet of Guru Nityananda, Radha Krishna. So, now I am taking rest. বৈষ্ণব মহারাজ বাংলাতে বলুন। হরে কৃষ্ণ। রাধা সম্যক শক্তি শক্তি সম্য নিবাস রাধা কুণ্ডী হরিকা মানস প্রাপ্ত নামস্ত্রিকা অসত্তা যেমন নাম প্রসূত সবৃত্তা সপুত্রা সফলতায় বিষ্ণু ভক্তি আমি ছাড়া পড়াশোনা করেছি পাওয়ার मध्य गुरुपाद भक्ति गान केशव गोस्वामी महाराज चरण शास्त्रांग तत्पर रामकृष्ण पूज्यवाद शिक्षा गुरु भक्तिवेदांत बामन गोस्वामी महाराज उपस्थित वर्तमान सभापति पूज्यवाद शिक्षा गुरु भक्ति वेदांत नारायण गोस्वामी महाराज गौरीकानंद स्वामी स्वामी गोस्वामी महाराज स्वामी आतिथ्य महाराज मधुसूदन महाराज बागम ब्रजवासी भक्तवृंद सर्वसेवा विराट गोवर्धन राधा रानी सकल वैष्णव गोस्वामी आज আমি আমার সৌভাগ্য বলে মনে করি এই ব্রজমন্ডলে লীলা গোবর্ধন গৌরীয় মঠে এসে ভক্তবৃন্দের দর্শন লাভ করে আমরা আজ পরম ধন্য হলাম। আমার পরম সৌভাগ্য। বিশেষ করে আমাদের শিক্ষাগুরু হিসেবে পঞ্চজবাদ ভক্তিবন্ত নারায়ণ গোস্বামী মহারাজের দর্শন এবং উদাহরণ লাভ করে আমি আমার নিজেকে কৃতার্থ মনে করলাম। বড় সৌভাগ্যের কথা, বৈষ্ণব কৃপা বহু ভাগ্যের কথা। যাই হোক, এই ব্রজমন্ডলে পরম পূজনীয় শ্রীলহরী স্বামী ভক্তিবেদান্ত নারায়ণ গোস্বামী মহারাজের অনুমুক্তি আমরা সকল ভক্তবৃন্দ বিভিন্ন দেশ বিদেশ থেকে এসে যোগদান করে এই ব্রজমন্ডল গোবর্ধন দর্শনের ধাম দর্শনে আমরা লাভ করেছি। এখানে হরিকথা বলবার তো আমার যোগ্যতা নাই, বৈষ্ণব ভাবে হরিকথা বলে তার দৈন্য দয়া আমি আমার চেষ্টা করি। সেই ব্রহ্মকে হরিকথা বলার অধিকারী। বিশেষ করে বিরাট গোবর্ধনের বিরাট গোবর্ধনের কৃপা লাভ হলে সর্বশক্তি হয়। বিরাট গোবর্ধন হরিকৃষ্ণের বিশ্বকর্ম সেবা, এই বিশ্বকর্ম সেবা শ্রদ্ধা এটি হল ভক্তের মূল। শ্রদ্ধা মানে বিশ্বাস রাখি। আপনারা জানেন শ্রদ্ধা শব্দে বিশ্বাস করে শরীর নিশ্চয়। কৃষ্ণ ভক্তি করলে সর্বকর্মকৃত। নিষ্কাম কোন সত্য নেই, দাবি নেই, জ্ঞান নাই। নিষ্কাম ভাবে সম্বন্ধযুক্ত। নিষ্কাম করতে হবে, আবার নিষ্কাম হলে হবে না, সম্বন্ধযুক্ত ভক্তি হতে হবে। সম্বন্ধহীন ভক্তি ভগবান শ্রীকৃষ্ণ তার দায়িত্ব গ্রহণ করেন না, স্টেপ নেন। যেহেতু মহাজন বলছেন সম্বন্ধ হইয়া আমাদের কারে কিছু নাই, তবে আর সব মরে আপনার। সুতরাং সম্বন্ধ যেখানে
সেখানে নিষ্কাম তো অবশ্যই হতে হবে ভক্তকে। শুদ্ধভক্ত নিষ্কাম অত শান্ত, ভক্তি মুক্তি সিদ্ধিকামী সক্রিয় অশান্ত। শুদ্ধভক্তের ডেফিনেশন হচ্ছে অন্য বিবেচিত আসন্ন জ্ঞান পরমাত্মা করিতাম আনুকূল্যেন কৃষ্ণ ভক্তি অতএব নিষ্কাম ভক্তি হলেও তিনি ভক্ত করতে গণ্য নন, বৈষ্ণব। কেননা নিষ্কাম ভক্তি অচিত ভক্তি বর্জিত হইলেও তিনি ওই প্রকার সম্বন্ধ, যেহেতু নিষ্কামের কোন সুতরাং নিষ্কাম সম্বন্ধযুক্ত হইতে হবে। ব্রজবাসীর আনুগত্যে এবং ঐশ্বর্য জ্ঞান এই হয়ে যদি ব্রজবাসীর আনুগত্য করে সম্বন্ধযুক্ত পঞ্চভক্ত আনুগত্য স্বীকার করে ভক্তির শুদ্ধ ভক্তি লাভ করে ভক্ত সঙ্গ করা যায়, তবেই এই ব্রজমন্ডলের পরিক্রমা সার্থকতা হবে এবং রাধারানীর কৃপা হবে। আমি বিশেষ কিছু বলতেছি না, পঙ্কজবাদ মহারাজের একটু আগে আমি গ্রহণ করলাম। আমার থেকে আরো অনেক জন বৈষ্ণবগণ আছেন, তারা ভালো ভালো হরিকথা বলতে বললেন। আমি তাদের মধ্যে সিংহে শুনি আমার জন্য জীবনটা ব্যক্তিগত করি। এই বলে আমার বক্তব্য এখানে আমি সমাপ্ত করলাম। गुरुवे गौरचंद्राय हरे हरे कृष्णाय कृष्ण भक्ताय भगवते नमो नमः। So Pujapad Bhaktivedanta Vaishnava Maharaj, he was saying out of his humility that I am not qualified to speak Harikatha, but order of Vaishnava, and I've been instructed to discuss something. Therefore we have come to the feet of Giriraj Govardhan. Giriraj has the ability to give all type of siddhi, all type of perfection. But one thing we should know, we should perform bhajan with sambandha, with relationship. Performing bhajan without relationship, that result will not be achieved very quickly. Therefore we should take shelter of a Vaishnava, a Sudabhakta, a pure devotee, Bhukti Mukti Siddhikami Ataiva Shanti. That Sudha Vaishnava is free from desire for material enjoyment, liberation, mystic cities, and any type of material enjoyment. Therefore, Sri Narottam Das Thakur has said, Astray Loya Jabi, Thai Krishna Nahi, Jari, Asa Manani Karama. That those who do not take shelter of the Vaishnavas, the pure Vaishnavas, with Sambandha Gyan, then Krishna cannot leave that person very easily who takes shelter. But all others live and die for no benefit. Therefore, Maharaj is encouraging, under the guidance of Vaishnavas, we should perform Niskapat Vaishnav Seva. We should perform service to Gurudeva and Vaishnavas without any form of duplicity, without any form of self-interest. Then Krishna quickly accepts that person, otherwise their seva cannot be accepted. Therefore, Maharaj is very brief talking. Bhaktivedanta Madhusudan Maharaj, Gujarati Katha. ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुतं येन तस्मै वाञ्छाकल्पतरुश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो सर्वप्रथमे मदीयकृपात् परमनिष्ठैरावृतं ओम विष्णुपाद भक्तिप्रधान केशव वैष्णवी महादेश चरणकमले नमः। शास्त्रांग प्रथम तत्परे सभापति महाराज नारायण वैष्णवी महादेश चरणकमले नमः। शास्त्रवचन नमः এবং সৌদি মনোবেশ জানাই আমার আন্তরিক ধন্যবাদ। সে ধাম সম্বন্ধে বলতে গেলে ধামের হচ্ছে উৎসব আশ্রয় বা আধার। আমরা আধার এবং আগেও দুটি শব্দ অভিধানের মধ্যে পাই।
গ্লাসে জল আছে, সেখানে জলটিকে বলা হয় আধেয় এবং জলের পাত্রটিকে বলা হয় আধার বলা হয়। সেই জন্য এই ধাম হচ্ছে আধার বলা হচ্ছে। এই যে ভগবান লীলা পুরুষোত্তম, লীলাময়, তার লীলার জন্য স্থানের বা আধারের প্রয়োজন রয়েছে। শিবাজী গোস্বামীপাদ তিনি তার সন্দর্ভ মধ্যে বলেছেন যে ধাম কাহাকে বলা হয়, সেখানে বাংলায় বলা হয় ভগবান যেখানে লীলা করেন তাহাকে ধাম বলা হয়ে থাকে। এবং এই যে ধাম সম্বন্ধে শিবাজী গোস্বামীপাদ আরো বলেছেন যে অপ্রাকৃত যে বৃন্দাবন ধাম বা অপ্রাকৃত যে নবদ্বীপ ধাম, যে প্রাকৃত যে গৌণ বৃন্দাবন বলা হয় বা প্রাকৃতিক যে স্থান নবদ্বীপ রয়েছে সেখানে এসে সংক্রমিত হয়। ভগবান যখন আসেন তখন ধাম সহ সেখানে অবতীর্ণ করেন। অর্থাৎ সেখানে বিবেচন বলছেন ওই অপ্রাকৃত ধাম প্রাকৃত জগতে এই স্থানের সঙ্গে সংক্রমিত হয়, এই কথা আমি জীবশ্রীপাদ বললেন। ধাম হচ্ছে অপ্রাকৃত। এই ধাম সম্বন্ধে বলতে গিয়ে সেখানে বলা আছে আধার শক্তি ঘনীভূত অবস্থাকে ধাম বলা হয়। আধার শক্তি ঘনীভূত অবস্থাকে ধাম বলা হয়। আমরা সাধারণত বলি যে শনি শক্তি থেকে ধামের উৎপত্তি, যে সৎ চিৎ আনন্দ, সৎ থেকে সন্দিনী, চিৎ থেকে সঙ্গীত, আনন্দ থেকে লাদিনী। এই যে সন্দিনী এই যে শক্তি, সন্ধি শক্তি থেকে ধামের উৎপত্তি বলা হয়। কিন্তু সেখানে বিশেষভাবে বলেছেন যে আধার শক্তি ঘনীভূত অবস্থাকে ধাম বলা হইয়া থাকে। বলছে আধার শক্তি কি? বিশুদ্ধ সত্যে যখন সন্দিনীর প্রাধান্য তাহাকে বলা হয় আধার শক্তি। বিশুদ্ধ সত্যে যখন সঙ্গীতের প্রাধান্য তাহাকে বলা হয় আত্মবিদ্যা। আবার বিশুদ্ধ সত্যে যখন লাহাদিনীর প্রাধান্য তাহাকে বলা হয় বুদ্ধ বিদ্যা। তা এইখানে আমরা দেখছি যে যদিও সন্ধি শক্তি বলা হয় যে সমস্ত পরিকরবৃন্দ এমনকি মা যশোদা আদি সবাই সন্ধি শক্তি উৎপত্তি হয়েছে, কিন্তু সন্ধি শক্তিটা প্রাধান্য আছে, সেই প্রাধান্যটাই হচ্ছে আধার শক্তি। সেই আধার শক্তি ঘনীভূত অবস্থাকে বলা হচ্ছে ধাম বলা হইয়া থাকে। শক্তি মানে হচ্ছে অমূর্ত অবস্থা, একটা মূর্ত অবস্থা আর হচ্ছে একটা অমূর্ত অবস্থা। যখন শক্তি বলা হবে তখন হচ্ছে অমূর্ত অবস্থা, যখন ঘনীভূত অবস্থা হলো তখন হচ্ছে মূর্ত বলা হয়। এই যে ধাম আমরা পরিক্রমা করছি, এই ধাম সম্বন্ধে আমাদের ভক্ত ঠাকুর বলেছেন যেমন নাম অপরাধ আছে বা বৈষ্ণব অপরাধ আছে, সেইভাবে এইখানে হচ্ছে ধাম অপরাধ আছে। যদি ধাম অপরাধ গুলো আমরা করি তাহলে ধাম পরিক্রমা করে আমাদের কোনো লাভ নেই। সেখানে যেমন নাম অপরাধ 10টি বলা হচ্ছে বা বৈষ্ণব অপরাধ 6টি বলা হচ্ছে, এবং সেখানে এই ধাম অপরাধ সেখানে বলা হচ্ছে 10টি হচ্ছে ধাম অপরাধ। তার মধ্যে প্রথম যে ধাম অপরাধ বললেন 1 নম্বর হচ্ছে যে সাধু বা গুরু ধাম প্রদর্শন করাচ্ছেন তা যদি নিন্দা করা হয় তাহলে তাকে সেটা হবে ধাম অপরাধ। এই ধামকে যদি অনিত্য জ্ঞান করা হয় তাহলে সেটা এক প্রকার ধাম অপরাধ। ধামে থেকে যদি বিষয় চিন্তা করা হয় তাহলে সেটা হচ্ছে ধাম অপরাধ। ধামে যারা বসবাস করছেন তাদেরকে যদি জাতি বুদ্ধি করা হয় তখন হয়ে যায় ধাম অপরাধ। এবং ধামে থেকে যদি অর্থ উপার্জন করার জন্য চেষ্টা করা হয় তা সেটা হচ্ছে ধাম অপরাধ। আবার যে সকল শাস্ত্রে ধামের মহিমা সম্বন্ধে বর্ণনা করা হয়েছে সেই সকল শাস্ত্র যদি নিন্দা করা হয় সেও এক ধাম অপরাধ।
বৃন্দাবন এবং নবদ্বীপ যদি অভিন্ন ভিন্ন জ্ঞান করলেই তখন সেখানে হচ্ছে ধামা করা। আর আমি একটা অর্থবাদ রয়েছে, আমি যখন নামকরণের একটা অর্থবাদ রয়েছে, আমারও একটা অর্থবাদ রয়েছে। অর্থবাদ মানে হচ্ছে যে ধামের যে মহিমা, সে মহিমাকে যদি স্বীকার না করা হয় তাকে সে অর্থবাদ বলা হয়ে থাকে। যেমন বৃন্দাবন ধামের যে মহিমা বা নবদ্বীপ ধামের যে মহিমা, পুরী ধামের যে মহিমা, সেই মহিমাগুলো যে যার ক্ষমতা আছে সেগুলো স্বীকার না করলে সেটাকে বলা হচ্ছে অর্থবাদ বলা হয়। এইভাবে 10টি ধামা করা এখানে রয়েছে। তীর্থযাত্রা পরিশ্রম শুধুই মনে রাখুন, এই যে কথাটা আমরা শাস্ত্রের মধ্যে গীতাকে বলছি, কখন ওটা বলা হয়েছে? তীর্থযাত্রা পরিশ্রম শুধুই মনে রাখুন, অর্থাৎ সেখানে বলা হচ্ছে যদি গুরু বৈষ্ণবের আনুগত্যে আমরা যদি ধাম পরিক্রমা না করি, যদি আমরা স্বতন্ত্রভাবে স্বচ্ছ এসে ধাম পরিক্রমা করি, একটা যথার্থ ধাম পরিক্রমা হয় না। এইখানেই বলা হচ্ছে, এটা হচ্ছে মনের ভ্রম বলা হচ্ছে। অতএব সবসময় আমরা চেষ্টা করবো গুরু বৈষ্ণবের আনুগত্যে যেন আমরা ধাম পরিক্রমা করতে পারি। এই বলে আমি এখানে আমরা বক্তব্য সমাপন করছি। So Pujapad Bhaktivedanta Madhusudan Maharaj, first he is giving pranam to his Gurudev, Srila Srila Bhakti Gyan Kesar Goswami Maharaj, to his Sixth Guru, Srila Bhaktivedanta Narayan Maharaj, to all the Vaishnavas. He said, we have come to another Vrindavan Dham. Therefore, what does Dham mean? Dham means Adar or Asraya. It means the abode or the shelter. Jiva Goswami describes that place where Lila Purushottam, Krishna, performs his pastimes, that place upon which he takes shelter, or which is the platform for his pastimes, is called Dham. Therefore, Sri Vrindavan Dham or Sri Nagari Dham are both to be considered completely non-material, non-mundane or aprakrit, transcendental. It is not manifested by the Maya Shakti. Rather, we should understand that the Dham is manifested by Bhagavan's Samdini Shakti or Adar Shakti. Krishna himself consists of Satchidananda, meaning he consists of Samdini Shakti, Samvit Shakti and Adini Shakti. Therefore, this Vrindavan Dham is manifested by his Samdini Shakti or his Adar Shakti. Sometimes it is manifest and sometimes that Dham is unmanifest. But in both conditions it is to be considered completely non-material. Therefore we should consider in staying the Dham there are some offences to be avoided. Like there are 10 offences to be avoided against when one is chanting Harinam, there are 6 offences to be avoided in the association of Vaishnavas. In the same way there are 10 offences to be avoided in staying in Vrindavan Dham. First, to commit offence to the Guru who reveals the Dham is the first Dham aparad. To reside in a holy place like Vrindavan and to have any material thoughts or desires. To see Vrindavan Dham with prakrit buddhi, with some mundane intelligence, to find fault in the Dham. To blaspheme the Shastras which glorify Vrindavan Dham. To consider Vrindavan and Nagari to be different, this is also Dham aparad. To consider the glories of the Dham that have been mentioned in the Shastras to be exaggerated, this is called Atavad. This is also to be avoided. To perform any mundane activities in the Dham, to perform any sinful activities in the Dham. These 10 types of Dham aparad are to be avoided. Therefore, we are doing our Vrindavan Parikram, but infested with these 10 offences, then we cannot achieve the result. Therefore, Sri Narottam Das Thakur said, Ananya Parishram Sakara Manira Brahm.
Visiting other places is only a headache. Therefore, why we come to the Dham, Narottam Das Thakur said, simply visiting other theatres is only a headache. But we should understand that Vrindavan Dham is not a theatre, it's the source of all holy places. Completely transcendental. Okay. Therefore, we should stay under the guidance of Gurudev and Vaishnavas, then this verse does not apply to us. And if we stand under the guidance of Gurudev and Vaishnava and perform our Vrindavan Parikram, then our Parikram can be called successful. इसका नाम भक्तिवेदांत आचार्य महाराज कुछ सबके संबंध में बोलेंगे। नमो विष्णुपादाय असाध्य सिंहदेवी शिष्यवाद भक्ति प्रज्ञान केशवैति नामी अति महत्व चरित्राय सत्यानंद पालिनी जीवन की सदाचार्य श्रीनाम देवसारी नमो विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमती भक्ति सिद्धांत सरस्वती नामी वंशावल्कल्पस्य कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेषु वैष्णवेषु श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवाचार्य गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 सर्वाग्रे मुझे परमाराध्य गुरुपाद करना विप्लव जगत गुरु विष्णुपाद श्री प्रज्ञान केशव गोस्वामी श्री चरण कमल भक्तिपूर्ण असंख्य दंडवत प्रणति ज्ञापन तदनंतर जगत भक्ति सिद्धांत षष्ठी से प्रभुपाद आचार्य दंडवत प्रणति ज्ञापन उपस्थित सभा सभापति परिव्राजक स्वामी अष्टोत्तर शतकोत्सव भक्ति वेदांत नारायण एवं गौरी वेदांत समिति वर्तमान सभापति आचार्य गौरी वेदांत पट्ट महाराज एवं पूज्यवाद सन्यास वृंद वैष्णव वृंद उपस्थित सदस्य वृंद मातृमंडली आम्ही सकल के यथार्थ श्रद्धा निवेदन करছি नवद्वीप धाम परिक्रमा कथा আমরা সাধারণত গৌর পূর্ণিমার সময় করে থাকি আর এই দামোদর ব্রতে এই ব্রত এবং গৌর অভিন্ন বলা হয়েছে কিন্তু প্রত্যেক জায়গায় বা প্রত্যেক স্থানে এইগুলি বিশেষত্ব আছে এটা অস্বীকার করা যায় না রসগত বিচার অর্থাৎ আনন্দগত বিচারে তারতম্য রয়েছে আমরা যখনই ধাম পরিক্রমা করব ধাম পরিক্রমার একটা বড় বৈশিষ্ট্য এই নবদাবন্দী জাতিত ক্রিয়া থাকে মুখ্যতঃ শ্রবণ কীর্তন স্মরণ বন্ধন পাদ সেবন আত্মনিবেদন এইগুলো বিশেষভাবে উদযাপিত হয় ধাম পরিক্রমার এই একটা বড় বৈশিষ্ট্য আর ভজনের কথা বলতে গিয়ে প্রথমে বলেছেন যে শ্রবণ সেবার কথা বলতে গিয়ে প্রথমে বললেন শ্রবণ ভজনের কথা বলতে গিয়ে বললেন শ্রবণ কেন শ্রবণের উপর এত জোর দেওয়া হয়েছে কেন শ্রবণের তাৎপর্যই হল আমরা গুরু বৈষ্ণব মনের নিকট হইতে শ্রবণ করার সুযোগ পেলে আমাদের অন্তরের যে সমস্ত আধার অন্নদার তমসাচ্ছন্ন বিদীপ্ত হয়ে যায় আমরা শ্রবণ করলে তখন কীর্তন আর কীর্তন হলেই কীর্তন প্রভাবে স্মরণ একটা সঙ্গে একটা অঙ্গাঙ্গিক সম্পর্ক রয়েছে তার জন্য ধাম পরিক্রমার দিকে বিশেষত অনর্থগ্রস্ত জীবের পক্ষে এই ধাম পরিক্রমা অবশ্যই অংশ নিই গুরু বৈষ্ণবের আনুগত্য শুধু ধাম পরিক্রমা করতে গিয়েও আমরা যদি কখনো মনে করি আমি একা একাই পরিক্রমা করবো একা একাই দর্শন করবো সেটা আমি সব কিছু হতে পারবো কিন্তু যেটা মুখ্য ফল
সেটা লাভ হয় না। গুরু বৈষ্ণবগণের আছে, আমরা যতদিন পর্যন্ত শ্রবণ করিনি এবং সেবায় আমরা উদ্বুদ্ধ হই নাই, এই সেবা না হওয়া পর্যন্ত পৃথিবীর কথা যেখানে আসতেই পারে না। তখন আমরা শ্রীমদ ভাগবতের একটি দৃষ্টান্ত দেখতে পাই। নলকুমার মণিপুর অভিশপ্ত হয়েছিল দেবশ্রী নারদের নিকট, যে নিজেদের সব ভুলে গেছিল, কি মরিয়া পান সব ভুলে গিয়েছে। এবং ওই সময় দেবশ্রী নারদ সেখানে এসেছেন। দেবশ্রী নারদ এসে ওদের ওই অবস্থা দেখে ওর প্রতি ওদের প্রতি কৃপা হয়ে গেছে। ভক্তগণ সর্বদাই কৃপালু, অনন্তগ্রস্ত জীবনের প্রতিও তাদের কৃপা এমনভাবে পরিচিত হয়, যখন যেরকম ভাবে সেটি প্রয়োগ করার প্রয়োজন তখন তারা সেরকম ভাবে সেটি প্রয়োগ করেন। কি করলেন না, পরোক্ষভাবে তার সে মঙ্গল করে অভিশাপ দিলেন, যাও দেরি করে অভিশাপ দাও। যখন অভিশাপ করলেন তখন ওদের একটু জ্ঞান আসতো, কি হলো ব্যাপারটি, তখন শরণাগত হলেন। যখন শরণাগত হলেন দেখুন তাকে বললেন যে ভগবান কৃষ্ণচন্দ্র বহু বলিলায় আসবেন, তার দর্শনের স্পর্শনে তোমার মুক্ত হতে পারবে। তাই বলল পরবর্তীকালে কথা বলছি। এবং কুতুহল বন্ধন প্রাপ্ত কৃষ্ণ যখন ওই ভক্তের কথা রক্ষা করার জন্য বৃক্ষরূপী জমদগ্নের কাছে গিয়েছিলেন এবং ওই উদ্গল সমন্বিত আকর্ষণ করছিলেন, এবং বৃক্ষ দুটি যখন পতিত হয়েছে এবং সেইখান থেকেই ওই নলকুমার মণিকে দেবতী কৃষ্ণ নিয়ে আরম্ভ ভগবান কৃষ্ণকে অর্থাৎ ব্রজেন্দ্রনন্দন কৃষ্ণকে এখানে তারা স্তর করলেন। করার পর কি হচ্ছিল, ওরা কিন্তু প্রেম ভক্তি কামনা করলেন না, কি বললেন যে আমরা যথাস্থানে আগমন গমন করব। দেখুন কেন বললেন না, এ পূর্বে সেবা করে না, ওইখানে একটু বৈষ্ণব সম হয়েছে মাত্র, বৈষ্ণবের অনেক কৃপা হয়েছে, ওই চান্স পেয়েছে, সুযোগ এসেছিল বটে, কিন্তু সুযোগ আসার সত্ত্বেও যেহেতু ভগবত কথা শ্রবণ করেন না, যেহেতু গুরু বৈষ্ণবের সেবা করেন না, এই জন্য তাদের হৃদয়ের মধ্যে কিছু স্ফূর্তি হয় না। তার কাছে প্রেম মুক্তি প্রার্থনা করবেন, অথবা না যদি এও বলবেন যে আপনার নির্দেশ, আপনি আদেশ করুন, কি করবো, আনুগত্য আসবে তখন না, কোনোটা আসে। কিন্তু ওখানে দেবশ্রী নারদ পদ্ধতি অভিশাপ দিয়েছিলেন, কিন্তু কল্পনার বড় দিয়েছেন। তো ভক্ত যদি অভিশাপ দিয়েও তাদের ভগবত দর্শন, ওদের কোনোদিনই হয়তো কৃষ্ণ দর্শনে ডুবে আসতো না। ভক্ত অভিশাপ দিলে তাকে যদি এই অবস্থা হয়, কৃপা হলে না হবে আরো ভক্তের কৃপায়। এই জন্য বৈষ্ণবের আবেদনে কৃষ্ণ দয়াময় এন আমার প্রতি হবে, এটি তাৎপর্য। এখন সেবাটা কখন হবে, সেবাটার মূল ভিত্তিটা কোথায়, এটা হল গুরু বৈষ্ণবের আনুগত্য। গুরু বৈষ্ণবের আনুগত্য ব্যতীত সেবা হয় না। সেবামুখী জীবা যোগীন্দ্র বলছেন, সেবাটা কখন হবে, নাম গ্রহণ করতে হবে এবং ভক্তের সেবা করতে হবে। আমরা ভগবানকে দেখতে পাই না, কিন্তু ভক্তকে তো দেখতে পাই, তাহলে তারা আমার দেবস্থলে ঠেকিয়ে দেন, এই একটা সুযোগ। এই জন্য মুখ্যত বৈষ্ণব সেবার কথা বা গুরু বৈষ্ণব সেবার কথা। গুরু সেবা মানে বৈষ্ণব সেবা, বৈষ্ণব সেবা মানে গুরু সেবা, প্রত্যেক সম্পর্ক। এটাই সেবা করলেই আমাদের যে সমস্ত অন্য কাছে যাবে, উপরন্তু তাদের ওই কৃপা যখন পরিষ্কৃত হবে তখন আমাদের অপ্রাপ্য পরিবর্তন থাকবে না, আর তখন অনর্থ কামনাও আসবে না। সেবা করলেই এই অনর্থ কামনা বিজড়িত হয়ে যায়। যদি নাম সংযোজিত হইয়া বৈষ্ণবের আনুগত্য নিয়ে যদি আমরা সেকে জানন করতে পারি বা প্রয়াসী হই, তখন আমরা ধাম পরিক্রমা করতে গেলেই সেখানে গুরু বৈষ্ণবের আনুগত্যের প্রশ্ন আসবেই।
সেখানে হরিকথার প্রশ্ন আসবে, সেখানে শ্রবণের কথা আসবে, সেখানে বন্দনার কথা আসবে, সেখানে পাদশ্রবণের কথা আসবে, সর্বোপরি আত্মনিবেদনের কথা সেখানে আসবে। সুতরাং ধাম পরিক্রমায় আমাদের এতগুলি লাভ হয়ে যাচ্ছে। এখানে লোকসানের কোনো কথা নাই, হ্যাঁ তখন লোকসান হবে। যদি আমরা আনন্দহীন হয়ে এইগুলি যাজন করতে যাই, তখন এর মধ্যে কিছু না কিছু অন্তরায় থেকে যাবে, কিছু না কিছু তার পরিপন্থী অবস্থা এসে যাবে। এই জন্যই গুরু বৈষ্ণবের আনুগত্যে ধাম পরিক্রমা নাম গ্রহণ আমাদের সকলে। যদি আমরা সেবা করি, বাহ্য দর্শনের জন্য সেবার কথা বলা হচ্ছে, কিন্তু নাম গ্রহণ করছি না, তখন সেটা কর্ম হয়ে যাবে। আবার নাম করছি বলে সেবায় দেব না, সেটা তখন পরিপূর্ণ অবস্থা আসবে না, কারণ শব্দ বাইরের বলে নাম করবে না, এই অবস্থা আসে। এই জন্যই এই শ্রবণগুলি করলে, বৈষ্ণব মনের নিকটে আমরা শ্রবণ করার সুযোগ পেলেই আমাদের কোথায় কোথায় কি অন্তরায় ঘটতে পারে সেটা থেকে আমরা সজাগ হবার সুযোগ পাবো, বা আমরা পথ তখন প্রাপ্ত হব। এই জন্য আমরা অনেক সময় প্রেমের কথা বলি, প্রেমের মুখ্য বস্তু কি সেবা। সেবাটাই তো প্রেম। প্রেম তো মুখে বলে বলা হয় না, তার যাজনের দ্বারাই প্রেমের কথা আসে। সুতরাং যাজনটা যদি না হয়, বাড়িতে আমরা যদি সেই সেবাটা না করি, তখন প্রেমের কথা ভাবাটা বাতুলতা নয়। যা আমাদের অত্যন্ত সৌভাগ্যের বিষয়, ধামে এসে গুরু বৈষ্ণব পানের নিকট আমরা হরিকথা শ্রবণ করার সুযোগ পাই, ধাম পরিক্রমা করার সুযোগ পাই। এই জন্যই গুরু বৈষ্ণবগণ প্রতি বৎসরে অন্তত 2 বার এই পরিক্রমার ব্যবস্থা করে থাকেন। এর জন্য অনারগ্রস্ত জীবের মঙ্গলদায়ক, এতে কোনো সন্দেহের অবকাশ নাই। যা আমি আর বেশি কিছু বলতে চাই না, আমার অযোগ্যতা আমার বলবারও অধিকার নাই, সর্বোপরি নিজেকে আচরণ করবার সেই যোগ্যতা নাই। তার জন্য গুরু বৈষ্ণবগণের চরণে আমার সকল প্রার্থনা, তারা আমাকে সেই যোগ্যতা অর্পণ করুন, যাহাতে গুরু বৈষ্ণবগণের আনুগত্য নিয়ে আমি সেই সেবাময় জীবন লাভ করতে পারি। ভক্তিবেদান্ত মহারাজ तथा ओम वैष्णोपाद अष्टोत्तर शतस्य श्रीमद् भक्तिवेदांत नारायण गोस्वामी महाराज जी के चरण सरोज में असंख्य कोटि दंडवत प्रणति ज्ञापन करता हूँ। तदनंतर उपस्थित प्रभु के चरण से श्रीमद् भक्तिवेदांत पर्यटक महाराज जी तथा श्रीमद् भक्तिवेदांत वैष्णव महाराज एवं श्रीमद् भक्तिवेदांत मधुसूदन महाराज जी, श्रीमद् भक्तिवेदांत आचार्य महाराज, आप सभी के चरणों में मेरा प्रणाम निवेदन। पूजनीय सन्यासी वृंद,
समस्त सज्जनों, माताएं, बहनों, सभी वैष्णवों, सभी को मेरा प्रणाम निवेदन है। अभी वैष्णवों ने धाम तत्व के विषय में बहुत सुंदर विवेचन दिया है, जो कि धाम भगवान का निवास स्थान है। एक समय जबकि तीर्थराज प्रयाग को तीर्थों के राजा बनाया गया, तो उस समय वे तीर्थों के राजा है, सभी को अपने अनुशासन में बनाए रखे। किसी ने उन्हें छेड़ दिया, अरे भाई आप तो राजा हैं, परंतु मथुरा, वृंदावन, राधा कुंड, श्याम कुंड, मानसी गंगा, कुसुम सरोवर, पावन सरोवर, ये सब तो आपके पास आते ही नहीं है और कभी आपकी बात मानते नहीं, तो आप कैसे राजा बने? कुछ समय उन्होंने सोचा कि बात तो सही है, तो ये लोग तो हमारे पास आते नहीं है, हम क्या करें? तब भगवान श्री कृष्ण से जाके निवेदन किया, तो भगवान ने कहा कि प्रयागराज, मैंने तुम्हें राजा बनाया, परंतु अपने घर का मालिक नहीं बनाया। ये मथुरा वृंदावन तो मेरा घर है, तो इस घर का आधिपत्य तो मैंने तुम्हें नहीं दिया, तो तुम तो राजा हो, सभी तीर्थों के राजा, ठीक है, इस बात को तुम समझो। उस समय प्रयागराज नतशिर होकर के चले आए। भगवान श्री कृष्ण कहते हैं, वृंदावनम में देहरूपगम, पंचयोजन में वास्ति वृंदावनम में देहरूपगम। 5 योजन विस्तृत वाला ये वृंदावन मेरा शरीर है। और राधा जी कहते हैं, राणे हृदयवान मोर मन वृंदावन, दूसरों का मन तो मन है और हमारा मन वृंदावन है। मन और बाण एक तरीके जानता हूँ। राधा जी ने अपने स्वरूप से इस धाम को, वृंदावन को, ब्रजभूमि को प्रकट किया है, जो कि मधुवन, तालवन, कुमुदवन, बहुलावन, माघवन, भद्रवन, काम्यवन, खेवन, खदिरवन, बिहारवन, लोभवन आदि वन और उपवनों के द्वारा विभूषित ये ब्रजभूमि, ये ब्रज 84 को राधा जी ने कृष्ण के लिए प्रकट किया है। कृष्ण की लीला विहार भूमि है, जो कि उनका निज निवास था। और ब्रह्म संहिता में क्या कहते हैं, गोलोक नामनी निज धामनी तवेक तस्य। ये गोलोक धाम जो है भगवान का अपना निज धाम है, परंतु भगवान ने ये नहीं कहा कि ये धाम मेरा कृष्ण धाम है। गोलोक धाम, गोलोक यानी गवाम लोक गोलोक, गायों का लोक। मैंने अपने लोक को गायों को दे दिया और मैंने अपने लोक को गोपी ब्रजजन ब्रजवासियों को दे दिया, और दे करके मैं उनके घर का बालक बन गया। मैं उनके घर का बालक हूँ, किसी के सखा और किसी के प्रियतम बन करके भगवान श्री कृष्ण चंद्र जो पर ब्रह्म लीला विलासी लीला पुरुषोत्तम वे लीला विहार कर रहे और ब्रजवासियों के, ब्रजजनों के लीला रस, प्रेम रस का आस्वादन कर रहे हैं। ऐसी रस विलास श्री कृष्ण स्वयं रसी शेखर अपना सब कुछ दान दे दिया, बोले कि मैं उन्हीं का। ऐसे भगवान परम प्रेमी और प्रेमी बन करके, सबके अधीन बन करके जहाँ पर लीलाएं की है, ये है ब्रजधाम। और इस ब्रजधाम में ब्रज विलासी श्री कृष्ण लीला विनोद करते हैं, उन्हीं का धाम है। जहाँ पर कृष्णानंदिनी राधा जी के, जो कि परम रसिका शिरोमणि, उन्हीं के प्रेम रस का आस्वादन किया करते हैं। महाभाव रस के आस्वादन में उनकी सारी लीलाएं हैं। इसलिए कृष्ण की जितनी वश्यता है, सभी वश्यताओं में कृष्ण ने कहा। और भागवत में देखा जाए कि भगवान श्री कृष्ण कहते हैं, मैं प्रेमी हूँ, मैं अहम भक्त पराधीन हूँ, स्वतंत्र मैं भक्तों का पराधीन, मेरे भक्तों के सामने कुछ भी नहीं चलता है। वे लोग मेरे हृदय, मैं उन्हीं का हृदय हूँ। वे मेरे बिना किसी को नहीं जानते, मैं उन्हीं के बिना और किसी को नहीं जानता। उन्होंने जैसे सर्वस्व मेरे लिए समर्पण किया, मैं भी अपना सर्वस्व उन्हीं को लुटा दिया, अपने पास कुछ भी नहीं रखा। भगवान भक्तों की वश्यता को स्वीकार किए, अधीनता को स्वीकार कर दिए। परंतु भक्तों का भी तारतम्य है, सभी भक्त समान नहीं है, सभी की भक्ति
भक्ति समान नहीं है और सबकी वत्सता भी समान नहीं है। कल भी इसी बात पर विवेचन हुआ था कि भक्ति के 6 लक्षण दिखाए गए, जो कि गुरु जी ने अभी अभी प्रवचन में कोई दिन पहले माधुर्य कादम्बिनी से बताया था कि भक्ति के 6 पत्ते हैं। एक बीज भक्ति बीज अंकुरित हुआ, बीज के अंकुरित होने से 2 पत्ते निकलते हैं, फिर 2 पत्ते और निकलते हैं, इसके बाद फिर से 2 पत्ते और निकलते हैं, जबकि एक पौधा बड़ा होता है। इसका मतलब है क्लेशग्नि सुवदा मोक्ष लभता क्लेश दुर्लभा संग्रानंद विशेषात्मा श्री कृष्णा दर्शनी चसा। जो कि क्लेशग्नि भक्ति करने से समस्त प्रकार का क्लेश दूर होता है, समस्त प्रकार के पाप ताप अपराध और जितने प्रकार के जो कुछ है सभी कुछ समाप्त हो जाता है। पाप राशि को इस तरह से वर्णन किया गया है जैसे कि सुबह का कुहरा होता है। कुहरा जो ओस गिरता है, सुबह सुबह बाहों का मेरा घिरा हुआ है, सूरज के निकलते ही उसके ताप के और प्रकाश के साथ साथ कुहरा 1 मिनट के अंदर कहाँ मुड़ के चला गया कुछ भी पता ही नहीं। ऐसे साधारण जीवन के जितने भी पाप राशि है, प्रारब्ध अपराध पाप पापी अविद्या, ये सभी कुछ समूल नष्ट हो जाता है। भक्तों के जीवन में ये ठहरता नहीं, न कि रहता है। और क्या होता है, कुछ कर्म ऐसे भी होता है जैसे कल विवेचन भी किया गया था, कुछ अपराध के कारण फल भोग होता है और कुछ भगवत इच्छा से होता है। भगवान की इच्छा से जब फल भोग होता है, कोई कष्ट आदि आया, उसमें दुख की अनुभूति नहीं होती है, जीवन में सुख की अनुभूति होगी। दुख में भी कष्ट में भी सुख की अनुभूति होती है, ये भगवत इच्छा है। जैसे कि भरत महाराज जी के जीवन में हुआ, ये उनकी भगवान की इच्छा थी। जीवों को दर्शाने के लिए एक हिरण के प्रति उनकी आसक्ति लगा और ये आसक्ति के कारण 3 जन्मों में घूमना पड़ा। तो ये भगवत इच्छा है। ऐसे भक्तों के जीवन में कभी कांटा दे करके वे कांटा निकालते। हम संसार आसक्ति मोह को तोड़ना नहीं चाहते, छोड़ नहीं पाते हैं, परंतु भगवान क्या करते हैं, कांटे दे करके कांटा निकालते हैं। कभी कभी दुख कष्ट आदि दे करके छुड़ाते हैं विषय आसक्ति मोह, ये भगवत इच्छा से होता है। कभी कभी जीवन में अपराध के फल स्वरूप कष्ट भोग होता है, जैसे कि गजेंद्र का उपाख्यान में दिखाया गया या दक्ष प्रजापति के जीवन में भी दिखाए गए कि नारद जी के प्रति थोड़ी सी अवज्ञा की उन्होंने गाली दिया, हमारे बच्चों को साधु सन्यासी बना दिया, जाओ कभी भी एक जगह एक साथ नहीं रह सकते हो, गोधन पालते एक जगह टिक पाओगे। नारद जी हंसने लगे, आज तो बंधन से मैं छुटकारा मिला, बच गया, आज तो मैं सारी दुनिया में घूमूंगा और सभी जगह भगवान की कथाओं को सुनाऊंगा। इसलिए नारद जी खुश होकर के बीना बजाते हुए चल दिए, सभी जगह तो हरि कीर्तन करने लगते। परंतु दक्ष प्रजापति को जो अपराध बना, यही अपराध बढ़ते बढ़ते आगे चल करके इतना बड़ा विशाल और इतना महान बन गया कि शिव जी को देख करके रहा नहीं गया, जलन पैदा हो गया। शरीर से इतनी गर्मी आग निकली, गुस्से में गाली देते देते इतना अभिशाप दे दिया कि शिव जी को जगह भाग नहीं मिलेगा। बहुत सारा बवंडर हुआ और इसी कारण अंत में जाकर के दक्ष प्रजापति का विनाश हुआ। उनको बकरे का सिर मिला, जो कि बकरे का मुंड मिला। ब्रह्मा जी के मानस पुत्र होकर के भी जिनको जन्म मृत्यु नहीं है, उनको जन्म और मृत्यु दोनों ही स्वीकार करना पड़ा इसी अपराध के कारण। अभी भी वैष्णवों ने प्रकाश चला अपराध पर कि प्रत्येक साधारण व्यक्ति को अपराध से बचना चाहिए। थोड़ी सी कोई अवज्ञा, अनादर, गलती और इसी अपराध के कारण वहाँ भयंकर हो जाता है। एक दिन वो विष वृक्ष बन करके जीवन में ऐसे आता है कि जन्म जन्मांतर के लिए घसीट के ले जाता है। परंतु भक्ति की एक विशेषता, एक महत्ता
चाहे कितना जन्म निकल जाए फिर भी भक्ति उखड़ करके फिर से आ जाती है। भक्ति कभी समाप्त नहीं होती, ढक जाती। जैसे कि गजेंद्र के जीवन में हुआ, एक हाथी जो पहले जन्म में थोड़ी सी गलती की, जो कि ये अगस्त ऋषि को आदर सम्मान नहीं कर पाया, इसी कारण दूसरे जन्म में हाथी होकर के जन्म लेना पड़ा। हथनी का संग मिला, बच्चे परिवारों के साथ में घूमता फिरता रहा, ऐसे घूमते फिरते भी जीवन में दिया। अंत में मगरमच्छ ने पकड़ लिया, पानी में खींचा और बहुत लंबे समय तक खींचता ही रहा। अंत में उनके दल वाले सब निराश होकर के छोड़ दिए। जब चले गए बेचारा होता अनाश्री हाल उल्लास करते हुए भगवान के चरणों में एक पुष्प लेकर के सूर से उठाया, आकाश में फेंका कि हे भगवान, आपके चरणों में यह पुष्पांजलि समर्पित हो, कृपया आप हमारा उद्धार। इतने में भगवान दौड़ करके आ गए। माँ भाई कहते हुए उनके सिर पर हाथ धर दी और उनकी रक्षा की। जबकि उनके शरीर से आत्मा निकली थी, वो देह धारण करके भगवान की स्तुति प्रार्थना की और भगवान के लोग को चले। मगरमच्छ को काट डाला, परंतु वो भी निकली, उसकी आत्मा निकली, दिव्य रूप धारण किया, गंधर्व रूप धारण करके गंधर्व लोग तो गया भगवान को प्रणाम करके। दोनों जगह पहुंचे। क्यों? गजेंद्र ने पहले जन्म में भक्ति की थी, इसी कारण भक्ति कुछ समय के लिए दब गई। फिर से भक्ति फल भोग के साथ साथ जब अपराध समाप्त हो गया, फिर भक्ति निकल करके आई। उस समय गजेंद्र दिव्य रूप धारण करके भगवान की स्तुति प्रार्थना करके भगवान के लोग हो गए। परंतु वो गंधर्व उसने पहले जन्म में कोई भक्ति की नहीं, इसी कारण भक्ति के अभाव से भगवान के लोग को जा नहीं सके। साधक जीवन में जब तक हम गुरु पदाश्रय करके साधन भजन नहीं करेंगे, तब तक हम भगवत सिद्धि को प्राप्त नहीं कर सकते। भाव की सिद्धि के बिना भगवत लोक की प्राप्ति भी संभव नहीं। तब तक भगवान इस संसार में हमें घुमाते रहेंगे। साधक जीवन में साधन करना पड़ेगा। इसलिए हर एक साधक को चाहिए कि अपराध से बचे, जो कि अभी अभी अपराधों के विषय में वर्णन हुआ है। इसी प्रकार इन अपराधों से मुक्त हो करके जब भजन करेंगे, भक्ति करेंगे, तब ये 6 प्रकार की 6 लक्षणा भक्ति हृदय में प्रकाशित होगी। समस्त प्रकार का शुभ उदय होगा और सुदुर्लभ भगवत भक्ति, जो कि अतिव सुदुर्लभ है। इसलिए श्री रूप गोस्वामी पाद ने कहा है, ज्ञानतर सुलभा मुक्ति भक्ति यज्ञाति पुण्यतर सेवा साधन शास्त्र हरिभक्ति सुदुर्लभा। यज्ञ के द्वारा वो वैभव सुलभ और ज्ञान के द्वारा मुक्ति सुलभ। हजारों साधन करने पर भी भक्ति दुर्लभ। बोले साधन करके हम साधक बन जाएंगे, साधु बन जाएंगे, महान त्यागी बन जाएंगे, सब कुछ बन जाएंगे, परंतु भाव का एक काम हमें प्राप्त नहीं हो पाएगा। ये होगा केवल ऐसे रसिक संत महान पुरुषों की अहरित की कृपा से। इसलिए यह भक्ति कृपा सिद्ध है। इस प्रकार भक्ति का विचरण हुआ है। मैं यही पर अपना वक्तव्य ओम गणमिलान रस्य ध्यानान्य सदाकया चक्षुर्मितम्